अड़िया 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 अड़िया। स्वागत है जी आप सभी का हमारी एक और नई वीडियो के अंदर। तो कैसे हो आप लोग? आई होप सभी अच्छे हो गए भाई। राम भाई सर वो है ना, तो भाई कल अपने ट्रैक्टर में भाई जो है टायर डल चुके थे, 10 टायर भाई पूरे कंप्लीट डाल दिए थे, फ्रंट वाले भी और बैक वाले। भाई रात हो गई थी, ना लुक चेकआउट करवा पाए ना कर पाए उसको लेकर आ पाए, क्योंकि भाई रोड पर जाम बिल्कुल, और भाई ड्यूटी का टाइम है सबका भाई घर जाने का, तो भाई इसलिए हमने वहीं पकड़ा कर दिया। सुबह जल्दी उठ लिए और अब चलते हैं। अब देखते हैं भाई घर पाओ कैसे आओगा, मुश्किल अगर ले आना भाई। गली में तो फिर भी नहीं आवा, क्योंकि गली है भाई सारी 11-12 फुट की, 13 फुट की गली है भाई, और वैसे 16 फुट की है, 13 फुट की गली बच रही, और अपनी जो गैलरी है या 15 फुट की है। तो इसमें तो गैलरी में तो आ जाएगा ट्रैक्टर, जब गली में नहीं आता और गैलरी में कैसे आऊगा। तो भाई प्लाट में आओ वहाँ पर, तो वहाँ पर देखते हैं कैसे आऊगा। वहाँ पर भी 1-2 बारी बैक बुक लेकर जब आओगा, तो फिलहाल एक बार चलते हैं और देखते हैं क्या सीनर होगा। चलते हैं भाई, मिनी कूपर लेके, और ड्रोन वाला भाई भी कर रखा है, ड्रोन के साथ वीडियो शूट कराएंगे भाई। लो भाई पहुंचे गोदाम में, सुबह उठ कर भाई बहुत जल्दी, बस सुबह पानी भी नहीं पी रहा, कैसे उठ कर आगे कि भाई जल्दी इतने ट्रैक्टर घर पर लेकर जाना। बीड रोड पे बहुत ज़्यादा ट्रैक्टर दिखा दो अपना, ओ खड़ा मिस्त्री ला करे टाइट कर भाई पक्का काम कर दूंगा। रात का काम दिन हो गया, काम तो पक्का ही हो रहा है, फिर एक बार हाथ मारने जरूरी है। ये दिन में और चक्कर करने के जलने वाले नजर लाग जाए, नहीं नजर भी लाग जाए भाई। चोटी बनानी पड़ेगी, इसका चोटी बनानी पड़ेगी, बनवाना पड़ेगा। आज भी संडे है, गणे भूख रही है देख कर ना, नहीं का ताका बनवा दूं आपको बात नहीं। फिलहाल भाई कोई जगह जो जड़ा मारता खा जो नहीं तो मेट लियो, ठीक है, बार बार नहीं कहा जावा ना, अपने पे इतना टाइम थर लिए। देखे कभी डबल टायर देखे थार पर सिंगल नहीं देखे, 700 डबल थार पर सिंगल नहीं है, डबल कर देखो बता मैं। ये शाम को है, ये शाम को दिखाऊंगा, शाम को है, शाम को दिखाऊंगा डबल टायर। जो इसमें फंस गया नहीं, राड गल का डों बीच में, तो आदमी और फंस जाए इसमें उड़ते हो, तो भीतर फंसे रहा था आदमी, सो की न खोल ली। लाइए चेक कर ले थोड़ा, हाथों में भीतर के चले पाइप पट रहे हो, चेक कर ले। ओ तेरी नहीं डर बोलाऊंगा अभी इस पर, पाड़ जू कोई आज होगा मेरी, फंस जो मेरा पाड़ जू तो मैं करूंगा फिर, गुरगा नहीं फंस रहा कोई, फंसा देंगे 15-20 गधे। लो भाई करते हैं फिर बुलडोजर को स्टार्ट। मोटरसाइकिल है पीछे, क्या कर दियो भाई।
आप देख लो पूरे रोड पे चल रहे हैं, 2 पट्टी ले रखी है व्हाइट वाली, एक ये भी कर ली, एक कर ली, तो एक साइड ही खाली है रोड पे। लो देखो भाई रोड पे जाम लग गया भाई, ट्रक सब पीछे काम हो रहा। देखो भाई पब्लिक एक नंबर का काम करके नहीं मिलेगा, एक नंबर का काम करके ਨਾਮ ਜਿਵੇਂ ਟ੍ਰੈਂਡ ਨਹੀਂ ਫੇਰੀ ਰੱਖੇ ਕਰਕੇ ਗੋਡੇ ਤੇ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਚੱਕਣੇ ਲਗੇ ਨਾ ਪੱਟੂ ਲਾਉਂਦਾ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਪਹਿਲੀਆਂ ਤੋਂ ਬੱਬਰੂ ਕਰਾਉਂਦਾ ਐਂਡ ਨਹੀਂ ਚਾਚੇ ਚ ਨਾਮ ਜਿਵੇਂ ਟ੍ਰੈਂਡ ਨਹੀਂ ਫੇਰੀ ਰੱਖੇ ਕਰਕੇ ਗੋਡੇ ਤੇ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਚੱਕਣੇ ਲਗੇ ਨਾ ਪੱਟੂ ਲਾਉਂਦਾ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਪਹਿਲੀਆਂ ਤੋਂ ਬੱਬਰੂ ਕਰਾਉਂਦਾ ਐਂਡ ਨਹੀਂ ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਹਵਾ ਵੀ ਹੋਈ ਸਾਡੇ ਵੱਲ ਦੀ ਅੱਜ ਸਾਡੇ ਵੱਲ ਦੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੱਲ ਦੀ ਉਹ ਬਦਲੇ ਜੇ ਕੱਲ ਵੀ ਤਾਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਚੱਕਰ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਐ ਜਲਦੀ ਜਵਾਨੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਐ ਜਲਦੀ ਖੁੱਲੇ ਸਿਗਰੇਟ ਖੁੱਲੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਵਾਲਿਆਂ ਏਡੇ ਡੇ ਕਰਾਈਮਾਂ ਵਾਲੇ ਸੀਟਾਂ ਵਾਲਿਆਂ ਲਾਉਂਦੇ ਡਰਮ ਪੀ ਕੇ ਬੁੱਕਦੇ ਨਹੀਂ ਹੋਰਾਂ ਵਾਂਗੂ ਬੱਲੀਏ ਡਰਮ ਮੈਗਜ਼ੀਨਾਂ ਵਾਲਿਆਂ ਆਓ ਗੋਲੀ ਵੱਟੇ ਗੋਲੀ ਮਿਲੂ ਸਾਹ ਸਾਡੇ ਸਿੱਧੇ ਐ ਨਹੀਂ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਆਓ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਦੱਸ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਆਈ ਨਹੀਂ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਦੱਸ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਤੇਰੇ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਦੱਸ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਆਈ ਨਹੀਂ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਦੱਸ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਆਈ ਨਹੀਂ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਦੱਸ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਆਈ ਨਹੀਂ ਜੱਟ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਕੋਈ ਡਰਦਾ ਪਿੰਡ ਦੀ ਨਾ ਟੱਪੇ ਫਿਰਨੀ ਨੀ ਕੋਈ ਡਰਦਾ ਕੋਈ ਡਰਦਾ ਕੋਈ ਡਰਦਾ ਉਹਦੇ ਨਾਲੇ ਤੋਤੇ ਸਿੰਘ ਫਸਾ ਗਏ ਨੇ ਸਦਾ ਟਾਕੜੇ ਦੀ ਹਿੱਕ ਵਿੱਚ ਵੱਜਿਆ ਨੀ ਸਦਾ ਟਾਕੜੇ ਦੀ ਹਿੱਕ ਵਿੱਚ ਵੱਜਿਆ ਨੀ ਮਾਲਾ ਨਾ ਕੋਈ ਸੈਲ ਕੱਢਿਆ ਚੌਪੱਟੀ ਦੇ ਪੀਸ ਮਿੱਠੀ ਐ ਨੀ ਬੰਦਾ ਵੱਡਿਆ ਬੰਦਾ ਵੱਡਿਆ ਬੰਦਾ ਵੱਡਿਆ Windows and corners, petrol records, Molly bottom choking down a chestnut checkers, letters, Chitia, Bada, Bura, Agni, Gardan with tattoos, you can't stop me. Tommy is a Hokin, ball headed so clean, from California the streets with the OGs, Tupac, Snoop Dogg, call me Capone, connected worldwide, you'll die with my Punjabi. Who you love that feeling the city now? Who you love that feeling the city now? Many Gabru di life risky, Ratman Jago Preka, Jet ਸਾਡੇ ਲੇਖਾਂ ਚ ਕਚਹਿਰੀਆਂ ਥਾਣੇ ਨੀ ਸਾਡੇ ਲੇਖਾਂ ਚ ਕਚਹਿਰੀਆਂ ਥਾਣੇ ਲਾਈਫ ਸਾਡੀ ਹੁੰਦੀ ਘੱਟਦੀ ਹਾਉ ਅਣਖਣਾ ਚੌਕੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚੱਲਿਆ ਯੱਕਦੀ ਆਓ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਤੁਰਦੀ ਆ ਫੇਮ ਅੱਜ ਕੱਲ ਆਉਂਦਾ ਏ ਸਟਾਰਾਂ ਵਿੱਚ ਨੇਮ ਅੱਜ ਕੱਲ ਛੋਟੀ ਉਮਰ ਚ ਗੱਭਰੂ ਦਾ ਨਾਂ ਵੇਖਦਾ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇ ਵਾਲਾ ਹੋਰ ਛਾਇਆ ਮਿੱਠੀ ਹੈ ਬਾਜ ਕਿੱਥੇ ਗੌਰੀਆਂ ਚ ਬੌਂਡ ਹੁੰਦੇ ਨੇ ਸਿਰੇ ਉੱਤੇ ਹੁੰਦਾ ਆ ਕੱਪਣੀ ਜੱਟ ਤੇ ਪਰ ਪੈਰੀ ਵਾਲੇ ਬੈਗ ਵਿੱਚ ਨੌਂ ਹੁੰਦੇ ਨੇ ਸਿਰੇ ਉੱਤੇ ਹੁੰਦਾ ਆ ਕੱਪਣੀ ਜੱਟ ਤੇ ਪਰ ਪੈਰੀ ਵਾਲੇ ਬੈਗ ਵਿੱਚ ਨੌਂ ਹੁੰਦੇ ਨੇ
रीस कर लोग सही नहीं करते काम जब काम जुड़ गया सारा इसका तो होंदा भी नहीं ये करो रीस जिने करनी ईब कर लो रीस एक तो टायर डाल दे और छोटा हाँ एक तो सारे हम जुड़ा भीतर सोच रहे हैं जरूर पूरी माइस में मोड़ दे देखो भाई हम अपने प्लाट में आ गया ठीक है नहीं तो फिर तो कहीं इलाज नहीं इसका आराम था होगा पाछरे ले जंग बड़ी बतेरी पर ओए करे लो आन दे अरे सीधा आन दे पीछे ले आन दे कर ले परा अड़िया पर बच रहा उरा अरे बड़ी जगह यार बड़ा बड़ा आया यार ना लग जाएगा जा कटाई रहा है अरे अड़िया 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 ले भाई हो या पंगा लो ला ले लो लो भाई सारे काम की रहन मर गई भाई कितने के जाओ ना जान दे कट्टे कुट्टे तो पैर दे कुछ नहीं है आया ही नहीं भाई प्लॉट में और गली में भाई गाँव में अंदर जाओ नहीं उल्टा जाओ भाई खेत में फैक्ट्री चल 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 के रस्तों ने लिया क्या करवाए थे हो गाँव में भी नहीं रहे तो भाई वो फैक्ट्री में था से पैसा बनवा रहा किस बात का लो भाई आ लिया ऐसे गेट होने चाहिए भाई इसके लिए तो लो भाई कर दिया खड़ा अपना बुलडोजर